जब थाली में खाना खत्म हो जाला नु तो उहे थाली लोग के गंदा लागेला, केहू ओकरा के प्यार से ना देखेला। लेकिन जब उहे थाली में खाना रहेला तो सब कोई प्यार से देखेला, कैसे कि उहे थाली लोग के पेट भरेला। ठीक वैसे ही तहार जरूरत लोग के ख़त्म हो जाए नु तो तुम लोग के बेकार लागेला बा। तहार कदर तब तक बा जब तक तू लोग के काम में आवत रह। काम खत्म भइला के बाद लोग पूछबो ना करी कैसन बारा। काम खत्म नाम खत्म। सही कहता रहो, काम खत्म भइला के बाद लोग तो भगवान के भूल जाला। हमनी के कौन डेगची के मसाला ऐसन। बारिश खत्म भइला के बाद छाता भी लोग के बोझ लागेला, लेकिन लोग ही भूल जाला कि वह छाता बारिश में भीगे से बचावेला। काम पड़ेला न तो लोग बाबू भैया कहेला। काम हो गइला के बाद वे लोग पीठ पीछे गाली देवेला। लोग के तो दस्तूरे समझ में ना आवेला, आखिर चाहत का बा लोग। का करब हो, यही दुनिया के रीत बा। भलाई के तो जमाने नहीं के, ना करब तबो खराब, करब तबो खराब।